नमस्कार, हम रिंकू तिवारी, जिला गोपालगंज, बिहार से। अभी हम दुबई में रहिले। आज आप सबके एगो जनेऊ गीत सुनाओ तनी। आशा बाकी गीत पसंद आई, और पसंद आए तो लाइक कमेंट जरूर करें लोगिन। और अगर चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो कृपया आप सब चैनल के सब्सक्राइब करें, कि जब भी हम गाना अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिले। अरे अरे बाबा दया शंकर बाबा, राउर अकेला हेरा गइले जी। अरे अरे पापा रज नारायण पापा, राउर अकेला हेरा गइले जी। आपन राज छोड़ाई के हमके अहिरा बनाइले जी। आपन राज छोड़ाई के हमके अहिरा बनाइले जी। अरे अरे बरुआ कृष्ण बरुआ, तू काहे अगुता गइला हो। अरे अरे बरुआ अंश बरुआ, तू काहे अगुता गइला हो। काशी के पंडित बोलाई के तोहरो मुड़न कराई भी हो। काशी के पंडित बोलाई के तोहरो जनेवा कराई भी हो। अरे अरे पापा राजेश पापा, राउर अकेला हेरा गइले जी। अरे अरे चाचा राकेश चाचा, राउर अकेला हेरा गइले जी। आपन राज छोड़ाई के हमके अहिरा बनाइले जी। आपन
हमके ओहिरा बनाइले जी आपन राज छोड़ाई के हमके ओहिरा बनाइले जी अरे अरे बाबू कृष्ण बाबू तू काहे अगुता गइला हो अरे